बीच रायपुर से बड़ी खबर मिल रही है, जहां छत्तीसगढ़ी क्रांति सेना को मान्यता मिल गई है। प्रदेश के 90 सीटों पर चुनाव लड़ने के लिए अब ये पार्टी तैयार है। 21 अक्टूबर को रायपुर में पार्टी का ऐलान होगा। बंसल न्यूज पर बोले हैं पार्टी के प्रदेश अध्यक्ष, बीजेपी और कांग्रेस ने जनता को छला है। अमित बघेल का ये बयान सामने आया। उन्होंने कहा कि 10 साल से तैयारी कर रहे हैं, हमारी प्रचंड जीत विधानसभा चुनाव में होगी। छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया अउ छत्तीसगढ़िया मन के बात करइया छत्तीसगढ़िया क्रांति सेना अब चुनावी मैदान म उतरने वाला हे। हमर संग मौजूद हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष अमित बघेल, ओकर से गोठबात करथन। का जरूरत पड़िस हे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला चुनावी रण म उतरे बर पड़िस हे? जब ले छत्तीसगढ़ राज बने हे, तेन मेर ले सरलग देख लव, चाहे जब बूढ़ा तरिया के बाजू में धरना स्थल रहिस, तेन मेर के धरना ला, कि अभी तूता में सरकार ह धरना स्थल बनाए हे, तेन म निमगा छत्तीसगढ़िया मन ह धरना स्थल में बइठ के अपन मांग ला लड़त हे। का छत्तीसगढ़ ह ए पाय के बने कि छत्तीसगढ़िया मन धरना देवत रहे अउ परदेसिया मन मलई मारत रहे? अब ये बात ला ठीक करना हे। अब छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन ला धरना दे के जरूरत मत पड़े। ये बात ला लेकर के छत्तीसगढ़िया क्रांति सेना छत्तीसगढ़ियावादी राजनीतिक दल के निर्माण करे हे अउ सरलग छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावाद ला आगू बढ़ाए के बूता करे हे। अवइया बेरा में छत्तीसगढ़ियावादी निमगा छत्तीसगढ़िया सरकार, देसी सरकार छत्तीसगढ़ में बनाए के उदिम हे, ताकि जतका भी हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन हे, तेकर मन के संवैधानिक अधिकार, मौलिक अधिकार, राजनीतिक अधिकार, आर्थिक अधिकार, जेन भी ओकर मन के अधिकार हे, ओमन ला दे के काम करे लगही। ककरो दूसर के डेहरी में जाकर के मांगे के बजाय अब खुद न्याव करही, खुद निर्णय लिही अउ अपन हक ला बउरही। ये नाव लेकर के छत्तीसगढ़िया क्रांति सेना छत्तीसगढ़ियावादी राजनीतिक दल के निर्माण करे। ये रिहिस हमर संग अमित बघेल, जेकर साफ तौर पर कहना हे कि छत्तीसगढ़ में बीजेपी हो या फिर कांग्रेस, दोनों ह छत्तीसगढ़िया मन ला छले हे, जेकर कारण आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला चुनावी रणभेरी म उतरे बर पड़त हे। कैमरा पर्सन राहुल बजरंगी के साथ टीके शर्मा, रायपुर, छत्तीसगढ़।